भेजा है वो माणस है। के बदतमीजी है या? चुन्नी दे मेरी। के करेगी चुन्नी का? न्यूए सुथरी लागे तू। अपणी हद में रह, बदतमीजी करण की कोई जरूरत ना है। बदतमीजी कर भी ली तो के कर लेगी? जहर ही नाम सै मेरा। तू चुपचाप मेरी चुन्नी दे। ना ना, ले ले ना चुन्नी। तेरे घर में माँ बाहण कोनी के? जमा ए बेशरम हो रह्या तू। माँ बाहण तो सै, फेर बहू कोन्या। मैं दूंगा बहू तन्ने। भाई छोड़ दे यार, गलती होगी। तन्ने बेरा ना कौन है या? फिर भी तेरी इतनी हिम्मत होगी? जागत की नहीं इसी हरकत हुई ना, मैं साले जान तै मार दूंगा। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं। क्यूँ अपणी जिंदगी खराब करण लाग रह्या सै अर गैल गैल म्हारी भी, हैं? कितने लोगां का हाथ पां जुड़वावैगा मेरे? शर्म नहीं आती कती? मार, मार इसकै, और मार ए, न्यू बिना ना मानै यो। गलती सै या? तेरे बाबू ने कितनी इज्जत कमा राखी गाम में, कितनी कमा राखी सै? बाबू, इज्जत खातर अड़्या था मैं उड़ै भी, वो छोरी गैल। फेर तन्ने ठेका ले राख्या सै सारे गाम का? अरे मेरा बाप, मन्नै न्यू तो बता दे, तू कॉलेज में पढ़ण जा है अक ये लड़ाई झगड़े करण जा है? कॉलेज में पढ़ण खातर तो भेजता हूँ तन्नै। एक काम करूँ हूँ, पिस्टल दबा दूँ हूँ, बण जा गैंगस्टर। इन छोटी मोटी लड़ाइयां में के धरया सै? बाबू, क्यों मारण लाग रहे हो? सुधर जाएगा, बालक सै इबे। यो ना सुधरै इस जन्म में, आगले जन्म की बाट देखियो। पिटण के काम करै सै यो, मारण दे नै एक आधा और इसकै। ठीक सै माँ, कदे ना समझी थाम मन्नै, पछताओगे एक दिन। समझदा तो तू कोनी बेटा हमनै। सुधर जाएगा ए माँ, तू आप इसके गैल पड़ ली, बाबू तो लागे रहा था। अर के बता इबे, इसकी उम्र लिकड़गी, अर इस उम्र में आके बालक थोड़े बहुत अलबाद कर ए दिया करै हैं। बेटी, इतनी मेर मत ना लिया कर इसकी, बालक ना रह रह्या यो, मेरे तै भी ऊंचा जा रह्या सै। छोरे, आखिरी बार कहूँ हूँ, के तै सुधर जा, ना खेतां में तन्नै सीरी राख दूंगा, सारे दिन उड़ै माटी माटी लाग्या रहिए। आगे कोनी आओगी बाबू शिकायत। चल तू भीतर नै ले। निरभाग, न्यू कोनी अपणी जिंदगी सुधार ल्यूं। हांडै ठेबे मारदा लोगां के गेल। बेरा ना के मन मारी सै, पढ़ाई में तो जी ए ना लागता इसका। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। करेगा जो भी भलाई के काम। रुक्का नहीं, मार ले मन्नै, मैं पकड़ा दूं और। बेबे, मखा ले लूंगा। क्यों दुखी करी बेबे भी, काम कर दी होगी। अरे काम तो पाछे भी हो जांदा, जे तेरे चोट लाग जांदी फिर के करदी मैं? बावली हो रही है बेबे तू, मेरा किम्मे कोनी होंदा। राम ने इतने दर्द दे रखे हैं, मेरा तो शरीर सुन्ना हो रहा है। अर इन छोटे मोटे दर्दां का नै किम्मे कोनी बेरा पड़ता बेबे। भाई तन्नै तो ना बेरा पड़ता, पर मेरा तो जी लिकड़ ज्या है। अरे तेरे सिवा इस दुनिया में मेरा है ही कौन? मेरा तो सब कुछ ही तू है। तू अपना ध्यान रख्या कर, मेरी जिंदगी तो बर्बाद हो ली है, अर मेरे चक्करां में नै तू और अपनी जिंदगी बर्बाद करण रही है। कुआं कॉलेज की छुट्टी मार ले है, अर फिर टेंशन इतनी राखै है। भाई मेरी जिंदगी तो तेरे तै ही शुरू है अर तेरे पे ही खत्म है। तेरे कारण क्यों बर्बाद होगी? अर रही मेरे कॉलेज की बात, वो मन्नै बेरा है, मन्नै के करणा है। मन्नै तो बस पढ़ लिख के, कामयाब होके तेरा इलाज कराणा है। ए मन्नै बेरा मेरी बावली बेबे, भाई खातर तू सब कुछ कर देगी। अर देख, कॉलेज में वार हो है, तू जा। देख, मैं रोटी ल्याऊं तेरे खातर, रोटी खा लिए। और जो भी किमे चाहिए ना, वो इब्बे बता दे। माँ आड़े तेरे सारे धर जांगे, पर आप तै उठण की गलती ना करिए। जैसे धरती बेबे, मन्नै भूख कोनी। रोटी आड़ै अलमारी में धर दिए। भूख लागेगी ना, जब खा लूंगा मैं। ठीक सै तो, ले भी जणा। लाइट का भी बेरा नी के हो गया, आज ए जाणी थी आप। कोनी, आ जाएगी। के बात होगी बाबू, क्यां तै आ रहे थे छोह में? छोह में आवै नै और के करै? यो फर्राटा सै बिघन की जड़। गुस्सा का तो इसमें ओड़ कोनी, कहणा किसे का मानदा कोनी। एक के मिनट में फूं फां करके नै अर दिखै लड़ाई झगड़ा होंदा। देख, मैं तो न्यू कहूँ, इसनै किते काम सर लगा दे। कह्या करै है नै, ठाली दिमाग शैतान का घर होवै सै। अर जे किते काम पकड़ लेगा, तो ना तो किते लड़ाई झगड़ा का टाइम रहोगा, क्यों शाम नै आओगा, खा के टिक्कड़ पड़ ज्यागा। तू किसी बात करै है? टाबर सै इब यो, इब तो इसका कॉलेज भी पूरा कोनी होया है, नौकरी पै कड़ै भेज दूं इसनै? तो वाए तो मैं कहूँ सूं, वो कॉलेज में तो बिघन होण लाग रह्या सै। काल भी एक का सिर फोड़्या, उड़ै तो ये झगड़े करदा हांडण लाग रह्या है, अर वो छूट ज्यागा तो अपण आपे नै बीमारी तै पैंडा छुटैगा। तो आराम तै भी समझाया जा सकै है, न्यू कोनी के आंधे छोह में आ जा उस पै। देख स्याणा, जवान खून सै, गरम खून सै, ना तो किमे करती आणी बार लगावै, ना कुछ और। आजकल रोज टीवियां में, अखबारां में देखदा होगा न्यूज। आजकल ना तो कोई मरण तै डरता अर ना कोई मारण तै डरदा, अर बाद में घर आळ्यां की बिरान माटी, हांडी जाओ फेर उनके पां पकड़ते। तू घणी भड़क ना ले, मैं समझा दूंगा, मेरी बात नै टाळै कोनी वो। कद समझा देगा? जब घर का उठमटीला हो लेगा जब। अरे कह दूंगा उसनै, कोनी करेगा आळबाद। कह देगा। इसा ए तू, अरे इसा ए बोला मैं, इसा ए म्हारे सगे, वो काम हो रहा थारा गैल। मेरी चप्पल कड़ै गई? रहण दे, तन्नै तो बात मारणी। बाबू, मनीता बतावै थी, थमनै फर्राटा के मारे, बराबर का हो रहा है वो, न्यू हाथ ना ठाया करो। तो और के करता मैं, काबू तै बाहर हो रहा है। काम देखे सै उसके, के करण लाग रहा सै। तो फिर मारण तै सुधर जाएगा बाबू? बेरा ना भाई, यो तो कति बावळा हो लिया। उसके लक्षण इसे स्याणी, बिना पिटे बात ना बणै। ठीक सै फिर, मैं के नाटूं हूँ? न्यू पिटे तै बात ना बणै, हाथ पां तोड़ दे अर खाट में गेर दे, पड़्या रह गाड़ै। जै तेरा छोरा इस राह चालता रहा ना, तो यो काम भी करणा पड़ेगा एक दिन। तो तम हाथ पैर तोड़ण नै टाळ कर द्यो, तोड़ण आळी लियाओ। के मतलब? उसका रिश्ता कर द्यो किते, आपे न सुधर जाएगा। अरे जा नै, इसे आदमी तै कुण अपणी छोरी दे देगा? इसी बात करो बाबू, थारे भी तो संस्कार सैं उसमें। इसा जमा ए भी निरभाग कोनी वो, ठीक है, सुधर जाएगा। सही कह छोरा। ना तो यो नौकरी लाग रह्या, ना खेत में कमांदा किमे, कुण ब्याह देगा इसनै? तो मैं करण लाग रह्या, घर नै तो डाटे रह्या हूँ। फिर इसका मतलब यो रांडा ए हांडैगा के पूरी उम्र, न्यू ए बदमाशी करदा हांडैगा? अर ब्याह होया पाछा आप देख लेगा, कमाणा भी आ जाएगा अर सुधर भी जाएगा। अगली के और करम फोड़ेगा भाई, क्यूँ या भूंड और बंधवाओ सो मेरे सिर पे तम? लाल लत्ता आळी आया पाछा सारे सुधर ज्या सैं, भले भले काबू में हो ज्या उसका। जिस तरह थम सुधर गए थे, माँ बताया करदी, थम भी कम कोनी थे, न्यू ए हांड्या करदे फर्राटा की ढाळ। मन्नै जिंदगी में हमेशा लड़ाई लड़ी हक अर सच्चाई खातर, इसकी ढाळ बिना काम लड़ता ना हांड्या लोगां गेल्या। तो बाबू एक काम करो ना, चाचा रामलाल तै बात कर ल्यो, वो करवा देगा किते रिश्ता। Our new भी 5 किल्ले आवैं फर्राटा के, कम कोनी होंदे। अरे जमीन नै कोई ना देखता आजकल, नौकरी भी देखे सैं। नौकरी नाकरी भी लाग जाएगा, थम जिकरा तो चलाओ किते। ठीक सै भाई, यो भी करके देख ल्यो, चलाऊंगा बात उसके ब्याह की। ठीक सै बाबू, कर लियो बात। सही सै स्याणा, सुधर जाएगा छोरा यो। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है। मेरे रास्ते तै हट जा, जाण दे मन्नै। लिसन यार, सुण तो ले एक बार। के सुणूं मैं? कितनी बारी कह ली तेरे तै, मेरा पीछा ना करया कर। तो या बात तू भी समझ, अगर मन्नै मानना होंदा तो मैं बहुत पहली मान जांदा। या एफर्ट क्यूँ, या जिद क्यूँ? मधु, जो आज के जमाने में प्यार चल रहा है, वो प्यार नहीं, तेरे गैल रूह का रिश्ता जुड़ रहा है। हाँ, या बात बताण में शायद मन्नै देर कर राखी है, पर यार, पहली मैं न्यू चाहूँ था कि तू मन्नै समझै, पर शायद तू कोनी समझ पाई, या फिर मैं वो प्यार दिखा कोनी पाया जो तू देखणा चाहवै थी। लेकिन इब तो अपनी जुबान तै बोलूँ यार, मन्नै तेरा साथ चाहिए है। पर मन्नै तेरा साथ कोनी चाहिए। क्यों मधु? मैं अकेली ठीक हूँ। के कमी है मेरे में? इस बात का मेरे पे कोई जवाब कोनी। मन्ने बस मेरी जिंदगी में मेरी पढ़ाई पे ध्यान देणा है। Our new भी, तेरे तो लड़ाई झगड़्यां में चर्चे हैं। छोड़ दूंगा यार, नाम बता तू। जिस जिस चीज ने कहेगी, हर एक चीज ने छोड़ दूंगा अर कर दूंगा तेरे गैल शुरू पढ़ाई। दिन रात पढ़ लांगे, पर साथ, एकले की हिम्मत कोनी मेरी। देख फराटा, मैं तन्ने इब भी समझाऊं हूँ, मेरे तै दूर रह ले, कुछ कोनी हो सकता अपणा, अर बार बार मेरा पीछा ना करया कर। मधु, समझण की कोशिश कर यार, ये बगैर फराटा के मैं एफर्ट लगाऊं है तो सिर्फ तेरे खातर। अर तू क्या है ना, किम्मे भी कोनी समझ रही, फील हो यार। तो एफर्ट लगाणे बंद कर दे अर मेरा पीछा मत कर, जाण दे मन्ने आड़े तै। खामखा जै किसे नै आड़े तेरे गैल देख ली तो मेरी बेइज्जती हो जाएगी। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, पल भर की जुदाई फिर लौट आना है साथिया। मधु। हाँ भाई। तेरा पेपर था बेबे, ठीक ठाक हो गया ना? हाँ, बढ़िया हो गया भाई। कोई दिक्कत परेशानी तो नहीं हुई होगी? ना, कोई दिक्कत ना हुई, तू इतनी ना सोच्या कर। बेबे, मन्ने तू किमें परेशान सी लागे है। अर देखिए, तेरा चेहरा पर भी उदासी सी है। किमें बात हो ना, भाई ने बता दे, लुको ना राखिए। भाई, कुछ कोनी लकोंदी मैं, वो तो बस इब कॉलेज की पढ़ाई चाल रही है, पेपर चाल रहे हैं, तो थोड़ा उसे की भड़क हो जाए। बेबे, जड़े ती तन्ने मैं जाणू हूँ ना, तन्ने पढ़ाई की टेंशन लिए कोनी। भाई, वो बस एक टीचर गैल बहस होगी थी, और किमें बात कोनी। ठीक सै बेबे। अरे देख, कॉलेज में जांदी है, पां का मालिश करण लागी थी। मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू। ठीक सै भाई। मेरी खुशियों का ना बेबे, गर्मी हो रही है, मुझे जी दुखी हो रहा है। मेरी कर लूँ मैं काम। खुशियों का प्यारे है तू। नजर तै नजर मिली दोनों की, आपस में फिर प्यार होया। आंख्यां आंख्यां में बतला गे, फेटण का इकरार होया। फेटण का इकरार। छुप छुप कै नै मिलण लागे, दिल की बात कहण लागे। दोनों प्यार करण लागे। लेणा ही पड़ेगा यार सीबीएलयू में एडमिशन। ले ले फिर, नाटै कौन? घर के न्यू कह डिस्टेंस तै कर ले एमडी रे। हेलो। देख, मैंने मेरी बात पर विराम चिन्ह लगा दिया था, पर सारी रात बैठ के सोच लिया, लेट के सोच लिया, सो के सोच लिया। मेरे ख्याल में सिर्फ तू ही आवे है। मेरे पे कोनी रहा जा तेरे बिना मधु, साफ बात कहूँ मैं। ना किमे कहंदा, ना बतांदा, ना सफाई देंदा। तू सीधी सीधी बात बता, मेरा साथ देगी? रहना चाहो मेरे साथ? उस दिन भी बताई थी तेरे तै और आज भी बताऊं, मेरा फैसला ना बदले। पहला तो मैंने सुनी सुनी थी, अक हर शरीफ लड़की के मुंह के पीछे एक राक्षसनी छिपी हो है। और तेरा आज देख लिया, जितनी तू सती सावित्री बनी हांडे है, उतनी है कोनी। तेरे कैरेक्टर का सबने बेरा है। मैं तो बेरा ना क्यों न्यूए तेरे पीछे पागल हो रहा हूँ। तू क्यों अपनी औकात ना भूलण लाग रही है? फराटा, तू क्यों गेल पड़ रहा है इसके? इस ढाल की तो तन्ने घणी ए मिल जाएंगी। अरे घणी ए तो मिल जाएंगी, पर मन्ने या चाहिए थी। लेकिन इसका जो चेहरा है ना, दो दिन का फूल खिल रहा, इसका घमंड हो रहा लागे है। मुरझा जागा यो, और इसा मुरझावैगा, किसे की अर्थी के ऊपर चढ़ाण का काम आवैगा। या बात ना तो अर्थी खातर थी, ना फूल खातर। जै कोई बरण का आदमी तन्नै जिंदगी में ल्याणा चाहवै ना, तो आ जा। घणी मरोड़ ना दिखावै, ये ऐसी खराब माटी होगी, समझ में कोनी आओगी। ब्याह के भी तो किसे गैर मर्द धोरै जांदी होगी, उसकी भी तो हाँ में राखणी पड़ेगी। फिर मैं क्यों नहीं? मेरे में के कांटे लाग रहे हैं? अर इब तक तो तू आणा कोनी चाहवै थी, इब मैं कोनी ल्याणा चाहंदा। चल, खैंच दे आड़े तै। अर भूलिए ना मन्नै, क्योंकि रात में सुपने में भी आऊंगा। इब तक प्यार करूँ था, इब सताऊं भी गा। चल लग भाई। टाटा। मधु रोंदी जा थी, के बात? अरे साली के घमंड हो रहा है यार। मैं न्यू चाहूँ था प्यार तै मान जा, मान जा, पर या मतलब कि जिस लड़की की एक आने की औकात नहीं, वा न्यू कहे कि मैं खुद तेरे ऊपर करोड़ मार दूं। मन्नै शर्म आवै तेरे तै अपना दोस्त कहंदे आनी। के बात रे केपी? काल ती तू उस पर जान वारया करदा, उसके पीछे पीछे हांड्या करदा। अरे अगली लायक भी तो होनी चाहिए यार, अगली की पैर की जुत्ती कोनी समझदी मन्नै। तन्नै बेरा है उसका? बेरा है। किम्मे भी कोनी बेरा फराटा। उसकी के कंडीशन है, के हालत है, के मजबूरी है, एक बार जाके उसका घर नै देख के आइए अर फिर यो फैसला लिए अक तू सही है कि वा सही है। किसे नै जज करण तै पहले उसकी सच्चाई का बेरा होणा चाहिए इंसान नै। हाँ। तू है मना। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर सितम, हंसते हंसते हम सह लें हर सितम, हाथ में जो तेरा हाथ हो। भाई, एक मिनट, पानी लेकर आऊँ। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। आराम आराम तै खा ले भाई, क्यां का तगाजा तन्नै? बेबे, तगाजा कोनी था, उनमें खांसी उठ गई थी, खाण लग गया जब। कोई ना, ले आराम तै खा ले। भाभी। के बात होगी? मैं नू पूछना चाहूँ हूँ, जे किसे इंसान ने पछतावा करना हो किसी चीज का, तो वो कुकर करे? इब देख, इतना तो मन्ने भी कोनी बेरा। बाकी इसा काम करो ए ना, अक किसे का दिल दुखे अर फिर पछताना पड़े बाद में। पर मन्ने तो कर दिया भाभी। के कर दिया इसा? बेरा कोनी क्यों मन्ने इसा लागे है, मेरी बात ने सिर्फ आप समझ सको हो। और मैं बताना भी आपने चाहूँ हूँ, एक लड़की थी भाभी। मैं उसने बहुत पसंद करया करता, पर पर उसने कदे मेरे तै भाव ही कोन दिए। हमेशा ऐसा फील करवाया जणू तो वो एटीट्यूड में है, अलग चाल ढाल, अलग बोल चाल, मतलब कि हर टाइम खुद नै न्यू लाग्या कि तू है ही कोनी इसके लेवल का, तू इसतै बहुत नीचा है, छोटा है, उसका लेवल अलग है। फिर वो आपनै तो बेरा इंसान की फितरत हो ना, जो चीज ना मिले उसकी बुराई करण लाग जाओ। वो बचपन में स्कूल में पढ़ाया था, अंगूर खट्टे हैं, वाए मेरे में बणी, वा मिली कोनी, तो मैं उसकी बुराई करण लाग गया। काल तो मन्नै जमा ए हद पार कर दी, दो चार माणसां के बीच में उसतै इतनी भूंडी भूंडी कही। उड़ै एक नै मेरे पै हाथ भी ठाया, गुस्सा उठा, झुंझळ उठी, पर फिर उसनै न्यू कही, अक तू जाके उस लड़की की परिस्थिति देख। और वा भी आंख जब देखै थी, भीतरला रोवै था मेरा, अपणा आप तै नीचा महसूस करूं था कि तन्नै इस लड़की के बारे में के के सोच लिया। उसका भाई भाभी अपाहिज है और वा हर टाइम उसकी सेवा में लागी रहै। एकली रोंदी देखी मन्नै वा। तो मैं यही तो तन्नै कह्या करूं, बगैर सोचे समझे तू कुछ भी ना करया कर, बाद में पछताणा पड़ै है ना। आज बेरा पाट गया भाभी, थारै कवड़ी समझ में कोनी आई, आंख्यां देखी आई है। भाभी, हाथ जोड़ूं हूँ, देख घरक्यां नै भी तू मना सकै है, मेरी तो जबान ए कोनी पाटेगी। वा जिसी भी है ना, मैं उसनै अपनाणा चाहूँ हूँ। उसका मेरे गैल ब्याह करा दे भाभी, पहली अर आखिरी इच्छा मेरी। देख। आगे तो जिंदगी में तेरे पै किम्मे नहीं मांगूंगा मैं। अच्छा ठीक सै, तू रोवै ना, मैं एक बार माँ तै बात करके देखूंगी। तेरे भाई नै तो किमे कह दूंगी, वो तो उल्टा ही चालणा। मैं कोशिश करूंगी, लेकिन तू भी एक वादा कर मेरे तै, ये पंगे लेणे बंद कर दे, बस बहुत हो गया है। भाभी, आगे तै हर कदम फूक फूक के टेकूंगा। अगर किमे कमाऊंगा तो सिर्फ नाम। यही उम्मीद थी मन्नै। चल, इब रोटी खा ले। माई। हाँ। मैं न्यू कहूँ थी, फर्राटा नै एक छोरी का फोटो दिखाया है, अर जै तू बाबू तै बात कर ले, तो रोक आवांगे उसनै। फोटो दिखाया है अर रोक आओगे? मतलब, के चाल रहा थारै बीच में दोनों देवर भाभियां के? ए माँ, लेगी फेर उल्टी बात नै। फर्राटा के कॉलेज में एक छोरी पढ़ै है, अर वो भी इस्से के गैल, इस्से की क्लास में है। छोरी बहुत सुथरी है, गरीब घर की है, संस्कारी है। अर उन्नै शर्मांदा नै थारे ती बताई कोनी, तो न्यू कह था, एक बार माँ तै बात कर लिए भाभी। तो देख लो, ब्याहणा तो है, गरीब परिवार तै है माँ। तेरा बाबू मान जाएगा के इस बात नै? कदे मेरे भी घेसड़े पड़वावै। माँ, वो तो तू ही मना सकै है ना, कर लिए बात। मसां तै तो इसकै कोई पसंद आया है। अर जै इसनै भी नाट गए ना, फिर न्यू सोच ले, ये कम तै कम ये रोज रोज के इन झगड़ियां तै तो पैंडा छूट जाएगा। ठीक सै, करूंगी तेरे बाबू तै बात, देखां, मान गया तो कट जाएगी रांद इसकी, यो डक डक हांडणा छोड़ देगा, लोगां गेला बदमाशी करणी छोड़ देगा। कोई तो पसंद आई इसकै। यही तो मैं कहण लाग रही हूँ माँ, बस तू बात कर लिए। अर इब घास नै मैं काट लूंगी, तू जा, मेरे बाबू तै बात कर ले। ठीक सै। ले, दाऊ मान जाएंगे तो मेरे भी देवराणी आ जाएगी। जी, मन्नै पहचाणे कोनी, कौण हो अर कौण सा गाम तै? बेटा, पछाणेगा क्यूकर? आज पहली बार देखे सां, सुई गाम तै आए सां। अच्छा जी, बोलो जी, के काम है? थारी छोरी का रिश्ता करण आए थे। म्हारा छोरा है, बढ़िया जमीन है, बढ़िया घर बार सै, तो देख लो आप, छोरी म्हारै पसंद सै। रिश्ता तो करण आगे जी, म्हारे बारे में भी कुछ बेरा के आपनै? मतलब बेटा? हम कति गरीब हाँ जी, म्हारा नी 10 रुपया का ब्योंत भी, अर मैं पैरां तै अपाहिज हूँ, अर जो घर का भी गुजारा चलावां ना, अर मेरी दवाई गोली आवै है, मेरी बेबे दुख सुख पा के पढ़ाई भी करै है, एक आधा सूट सीम ले है, उसमें म्हारा पेट गुजारा हो जा है। फिर कोई बात ना बेटा, के बात होगी? गरीब के आदमी कोन्या होंदे? आदमी तो हैं जी, पहली सारी बात बताणी ना, अच्छे हो हैं, पाछै वाए बात सै, लड़ाई झगड़े चाल रहे हैं। हमने धन की जरूरत कोन्या। बाळकां के गुण देखे जा रे बेटा। हाँ। कोई दिक्कत ना सै, हमने मंजूर सै। धन तो म्हारे घणा पड़्या है, बरतण आली बणो या। छोरा के काम करे है जी? छोरा कॉलेज में पढ़्या करे, इस्से की क्लास में, फर्राटा नाम सै उसका। उसने तो कही थी म्हारे तै, ज्यांतै हम आए सां। जाणै सै मधु तो उसने। मन्नै ना करणा यो रिश्ता। जो इंसान औरत की इज्जत करणा नी जाणदा, वो जिंदगी भर मेरा के साथ निभावैगा? मानूं सूं, वो थोड़ा सा शरारती सै, पर दिल का बहुत अच्छा है मेरा छोरा, तन्नै बहुत पसंद करे है। शरारत अर बेइज्जती में फर्क होया करे जी। उसनै कती शर्म नी आई दूसरयां के स्यामी मेरी इज्जत तारण में। अर वो इंसान इतणा मतलबी है, वो सिर्फ खुद के बारे में सोचै है, दूसरयां की मजबूरी, औरां की परवाह कोन्या उसनै। बेटा, सुधर ज्यागा अगर तू सुधारना चाहोगी तो। मन्नै ना सुधारना जी, अर मन्नै यो रिश्ता कोनी करणा। हाथ जोड़ के कहवां हां, हम पहले दुखां में हां, अर यो रिश्ता हमने मंजूर कोनी, बुरा ना मानियो। ठीक सै बेटा। बुरा के मानना बेटा, जो म्हारा ही खीणा काबू का कोनी। अगली ने तो साची बात बता ए दी। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। सारी हाण हाथ ए धोई जाएगी, के रोटी राटी बणाई है? ओहो, बणा राखी सै। माँ, बाबू, आगे? आगे। छोरी आई ना पसंद? मैं बताऊं थी ना, अक छोरी बहुत सुथरी है, थारे देखते ही पसंद आ जाएगी। छोरी तो बेटा पसंद आ ए गई थी, सुथरी भी थी, संस्कारी भी थी। फिर छोरी पसंद आ गई थी, तो मुंह क्यां तै लटका रहे हो? के बात होगी? मुंह तो ज्यां तै लटक रहा भाई, अगली साफ नाटगी, न्यू बोली मैं कोन्या करूँ ब्याह उसके गेल। पर क्यों माँ, फर्राटा कै तो वा पसंद है, तो फिर उसनै के एतराज हो गया? फर्राटा नै ब्याह करण जोगी छोड़ी तो कोन्या, उसे छोरी नै तो छेड़ कै आया था यो। तेरे देवर के लक्षण ठीक कोन्या बेटा, ना तो इस जमाने में इसी छोरी मिलै सै, अपने भाई का इतना करण लाग रही, पूरे घर परिवार नै संभाल रही। तो फिर गलती सुधारण का यो मौका ही तो था। अगला अपनी गलती सुधार के बहू बणा के इस घर में लेके आण लाग रहा था इज्जत तै। यो कोनी सा भला, म्हारी हर एक जगह नाक कटवावै है यो टिंगर ए। वो तो इब उसकी मर्जी, जोर जबरदस्ती के किसे के गैल होई है। सही कह। पर तम मुंह क्यों लटकाओ हो? कोई बात ना, दूसरा रिश्ता देख लेंगे, जै वा नाटगी तो। मुंह लटकाण का तो काम ए है भाई, जात सा मुंह लेके आगे उड़ै तै। अच्छा, छोरी पसंद आ गई, घर बार पसंद आ गया, हैं, बालक सुथरे, अर फिर म्हारा मुंह पर नाटगी वा। जद अपना सिक्का खोटा हो, दूसरे नै के कह दे माँ? खोटा खोटा कोनी भाई, यो तो जमा जड़ पै तै जाण जोगा सै। जा थोड़ी चाय बणा दे माँ बाबू खातर। राम राम। कौन है? मैं फर्राटा। फिर आड़ै के करण आया है? अर जब हम नाट गए थे रे, तेरे माँ बाबू ती, हम यो रिश्ता कोनी करदे। अर क्यों हमें दुखी करण रह्या तू? हाँ, मन्नै बेरा है आप नाट गए थे। कोई बात कोनी, मेरै दिक्कत कोनी अगर मेरा मधु तै ब्याह नहीं होया तो। बस जो मेरे पै गलती हो रही, मैं उसका पश्चाताप करना चाहूँ हूँ। वा खुद की परेशानियां तै दुखी कोनी, वा आपनै देख के दुखी है। और अगर उस खातर मैं कुछ भी कर पाया तो मैं मेरा सौभाग्य समझूंगा। मैं बस आपकै आगै प्रार्थना करूँ हूँ, अगर आप ठीक हो गए ना तो वा खुश रहण लाग जाएगी। और मन्नै उसकी खुशी देखणी है। उसका ब्याह कित तै कर दियो, मेरै कोई दिक्कत कोनी। आप मेरे गैल चालो। कित चालूं मैं? मैं कोनी जांदा। आपां अच्छे से हॉस्पिटल में चालांगे, दिखावांगे आपनै, आपका इलाज करावांगे, आप बिल्कुल सही हो जाओगे, अपने पैरां पै चालोगे। मान जाओ। देख फर्राटा, म्हारा इतना ब्योंत कोनी जो मैं इलाज करवा लूंगा। हाँ, मेरी बाहण नै एक वादा कर रख्या है, बोली भाई, जिस दिन नौकरी लागी ना, उस दिन तेरे पैरां का इलाज करवा दूंगी। हाँ, मधु जिद की पक्की है। इस बात का तो मन्नै बेरा पाट गया। वा जरूर नौकरी लागेगी अर करा भी देगी आपका इलाज। पर वा नौकरी जब ए लागेगी, जब दिल लगा के पढ़ेगी। उसका ध्यान तो सारी हाण आप में रही जा है, न्यू पढ़ाई पर कॉन्सेंट्रेट कोनी हो। आप समझो बात नै। और नहीं तो मधु की खुशी खातर चालो। एक बार अपने दिमाग में सोच के देखो, जद वो आपने अपने पैरां पे देखेगी तो कितनी खुश होगी। जिंदगी से जंग चला। जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर सितम। भाई। तेरे पां ठीक हो गए? तू तेरे पायां पै खड़े हो गया? हाँ बेबे। पर भाई, न्यू एकदम किस तरह? बेबे, यो एकदम तो ठीक कोनी होए। अरे एक महीना लग गया इनमें। रोजाना अस्पताल में जाया करदा। अस्पताल में? हाँ बेबे, तू कॉलेज में डगर जा करदी ना, जब पाछे तै जाया करदा मैं। फिर भाई, तू तो चाल ही ना सके था, तन्नै लेके कौन जाया करदा? मन्नै बेबे, फराटा ले जाया करदा, जो तेरी कॉलेज में पढ़्या करदा। अर बहुत बढ़िया अर अच्छा इंसान है। अर बेबे, संस्कारी बालक सै। अर आज मैं अपने पैरां पै खड़्या हूँ ना, सिर्फ उसकी वजह तै। Our new बोल्या बेबे, अरे या बात ना मधु ती ना बताइए, तेरा जी करै ना ओड़ै रिश्ता कर लियो, मन्नै कोई दिक्कत कोनी। अरे बेबे, न्यू करै, तेरे आगे मैं हाथ जोड़ू हूँ, चाल, उनके घर नै चालांगे, तेरा रिश्ता ना मैं न्यू सोचू हूँ, उसे घर में कर दूँ। मेरी बेबे नै ना खुशी मिलेगी, ऐशो आराम की जिंदगी रे। गगन दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू, मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू, मेरी खुशियों का प्यारे है तू अमन। पाणी तो भर दिया सै। नमस्ते। मधु, संदीप, तम आड़ै किस तरह बेटा? ए, संदीप, तू ठीक हो गया? हाँ, मैं ठीक हो गया जी। अच्छा बेटा। हाँ आंटी, अगर आज मेरा भाई अपने पायां पै खड़ा है, तो वो सिर्फ आपके बेटे की वजह तै। फराटे के बारे में मैं गलत सोच्या करती। मन्नै हमेशा नू लाग्या करदा, वो बदतमीज आदमी है, औरतां की इज्जत ना करता। पर मैं गलत थी, वो सच में बहुत अच्छा इंसान है। वो जिसा दिखै उसा कोनी। उसने मेरे भाई का इलाज कराया, मेरा भाई अपने पायां पै खड़ा करया। उस दिन तो मन्नै वो रिश्ता ठुकरा दिया था, पर आज मैं खुद आई हूँ। अगर आपनै एतराज ना हो, तो के आप मन्नै अपने घर की बहू बना सको हो? बेटा, तन्नै आण में घणा टाइम लगा दिया। मतलब? मतलब यो, फर्राटा का रिश्ता किते और कर दिया। ये बेटा फर्राटा ब्याहणा था ये, तन्नै नाट दी, फिर हमने दूसरी जगह रिश्ता कर दिया। अरे इतने दिन तन्नै बेरा बेटी कौन डट्या करै, स्याणा बालक होया पाछै। तेरे तो बात तो करे आए थे। इब तन्नै मान तार ए दिया था, फिर इब वो भी नाट गया, फिर नू बोला छोड़ो, जब माँ बाप की कदर कोनी करी। तो भाई मैं जड़ै थाम ब्याहोगे, उड़ै ब्याह करवा ल्यूँगा। कोई बात कोनी, म्हारे पै गलती होगी, अर हम माफी चाहवां हां। चल भाई। अर जी, ये रिश्ता नै मंजूर कर ल्यो। बेटा। भीख मांगां झोली करके। बेटा, इब इन चीजां का कोई फायदा कोन्या। मैं जुबान करके आ रहा हूँ उड़ै। अरे वा भी तो किसे की छोरी है। नाटां तो बेइज्जती कोनी संदीप। ठीक है जी। पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। बैर दुनिया नै मिलण ना दिए, प्यार आले फूल खिलण ना दिए, नैना आले तीर चलण ना दिए। फराटे के दिल में तू ए थी, आज भी तू ए है, अर जब तक जीऊंगा, इतने तू ए रहोगी। इब इन बातां का कोई फायदा कोनी फराटा। शायद भगवान नै अपणा साथ मंजूर ए ना था, पर मैं तो न्यू ए चाहूंगी हमेशा तू जिसके साथ भी रहवै, हमेशा खुश रहवै। ए बावली बेटी, इसकी खुशी तेरे बिना क्यां में है? इसकी तो रग रग में, सांस सांस में तू ए बसै है। हम तो तन्नै देखां थे, बस मजाक कर रहे थे। हाँ बेटा, मेरे घर की बहू तू ए बणेगी, कोई और नहीं। चिंता ना करे, तेरी मजबूरी नै तू और भी सही साबित कर दी। जितना प्यार करूँ था, उस तै किते ज्यादा आण लग गई। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। गले लाग जाए तो। बाबू, थारे पै भी हाथ जोड़ के आज एक चीज मांगू हूँ। जै हो सके तो संदीप नै भी आड़े राख ल्यो। उड़ै एकला किसके सहारे रहोगा? अर फेर लोग पूछैं तो के नै, बहू दहेज में के ल्याई? तो बता देंगे, बहू दहेज में आपके भाई नै ल्याई है। दिल की बात कहण लागे, राजी होगी। दोनों प्यार करण लागे। राम राम जी सारां नै। भाई, या स्टोरी देख ली। इस स्टोरी के माध्यम तै हम एक चीज कहवांगे, एक आधा फोकरा बालक हो जाए, वो किसे का कहना कोनी माने। ठीक है भाई, उड़ै से के भाई छोरी छेड़ दी और किमें कर दिया और किमें, कहीं ना कहीं फिर वो महाभारत हो जाया करे है, उल्टा भी पड़या करे है। तो इसमें के हो है कि जरूरी नहीं है अगर लड़की बाहर पढ़न खातर लिकड़ी है या भैया अपना काम खातर लिकड़ी है, तो वो किसे का शिकार बनन खातर लिकड़ती हो। हो सके है उसके घर में सौ मजबूरियां हो, उसने अपना परिवार भी चलाना हो है, मन माने भाई के बेरा उड़ै बालक भी हो, भाई भाण भी हो, वो भी संभालने हो है। तो इन चीज़ों को आप अगर जब गलत करन लाग गए तो फिर वा बेचारी कड़े जाओगी। और औरत का तो भी न्यू कहा करे, झाड़ झाड़ बैरी होवै है। अगर आप वाकई में ये सोचो हो कि भाई मन्नै उसतै प्यार हो गया, मेरा ये हो गया, तो आप सबसे पहले तो आप औरत की इज्जत करना सीखो। ठीक है, इज्जत करोगे तो सारी चीज़ अपना आप ही मिल जाओ हैं। ये नहीं है कि गलती कर दी फिर उसका हो गया भाई मन्नै तो प्यार हो गया उसतै, वो हो गया। क्या पता अगली का के भाई मन में बैठी हो। और घणखरी तो इसी हो है भाई कमज़ोर दिल की, वो सुसाइड भी कर ले हैं और भी कुछ कर ज्या है, तो ऐसा काम ना करो। ठीक। बिल्कुल भाई, लेकिन हम तो एक ही चीज कहवांगे, जो मधु ने कैरेक्टर करया था वो बहुत अच्छा करया। हाँ। एक औरत न्यू कहा करे, स्ट्रॉन्ग होया करे। हाँ। वा हर परिस्थिति तै लड़ना सिखावै है। तो थाम भी उसनै तोड़ो ना भाई न्यू। आजकल जो चालण लाग रहा है, चलते हम किसी नै छेड़ दे हैं, रेप होण लाग रहे हैं भाई, सुन सुन के तंग आ गए यार। क्यों, भाण बेटी थारे घर में भी है, ताक झांक करना छोड़ दो। अगर उसका साथ नहीं दे सकते तो उसनै इतना तोड़ो ना। भाई, कमा के अगली खावै है, थारे घर नै नहीं खाण आंदी, तो कम से कम उसनै कमाण तो दो। बिल्कुल भाई। राक्षस मत बणो। तो हाथ जोड़ के म्हारी तो या प्रार्थना है भाई, किमे कमी समी रही हो तो हमनै माफ करियो। बाकी जय हरियाणा, जय हरियाणा।